निश्चयाचा महामेरू बहुजनासी आधारू अखंड स्थितीचा निर्धारू नीतिवंत गुणवंत यशवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत जयवंत अशा या शिवरायांचा जन्म फाल्गुन मध्य तृतीया 1551 साली पुणे जिल्ह्यातील जुन्नर जवळून शिवनेरी किल्ल्यावर झाला। त्यांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला म्हणून त्यांचे शिवाजी असे नाव ठेवण्यात आले। शिवराय वयाने कितीतरी लहान होते पण त्यांच्या मनाची भरारी मोठी होती। अवघ्या 12 वर्ष शिवरायांच्या मनात स्वराज्य स्थापनेची ओढ निर्माण झाली। त्या रायरेश्वराला साक्षी ठेवून शिवरायांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली व पहिला शिवरायांनी तोरणागड जिंकला। तोरणागडाची दुरुस्ती सुरू होती आणि सोन्या नाण्याने भरलेल्या 7 घागरी मजुरांना सापडल्या। सापडताच मजुरांनी त्या शिवरायांच्या स्वाधीन केल्या। असे होते त्या काळचे कर्तव्यनिष्ठ मराठे। सगळ्यांना नमस्कार। सगळ्यात पहिले आमचे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आणि सगळ्यांचे आमचे आराध्य दैवत हांकां पहिले नमस्कार आणि हांगासर सगळे जमलेले आमचे शिवप्रेमीक हांकांय नमस्कार। आज बरें दिसता की विठ्ठलापूर हांगा ही शिवजयंती घडोवन हाडली आणि व्हडा संख्येन सगळे उपस्थित रावले आणि ह्या कार्यक्रमाक अशीच उपस्थित सगळ्यांनी दाखयली। आज जय भवानी जय शिवाजी मित्र मंडळान हांगा आयोजीत केल्ले शिवजयंती मानकुले भुरगे हांगा विठ्ठलापूरचे हांगा येवन तेंच्यांनी वेशभूषेन शिवाजीचे रूप दाखयलेले आसा आणि हांव खरोखरच हे आयोजकांचे धन्यवाद म्हणटा आणि सगळ्यांक शिवजयंतीच्यो उर्वरीत परबी दिता की ह्या भुरग्यांक आज हिंदू धर्माचे प्रतीक शिवाजी आमचे आराध्य दैवत आणि ह्या भुरग्यांक आतां फुडें तेंचे प्लॅटफॉर्म असो मेळ्ळो आसा की आमी कशे एकजूट आसचे आणि हिंदू धर्म आमी आमचो कसो सांबाळचो ह्या प्रमाणे तेंचे आयज भुरग्यांनी जे हांगासर प्रदर्शन करून दाखयलेलें आसा तें खरेंच घेण्यासारकें आसा आणि ऐश्वर्यान आतां सांगलेलें आसा की ह्या फावट सगळ्यात कमी असल्या कारणान फुडल्या फावटी 10 फावट तरी फुडें जावपाक जाय। तशेंच आयज आमकां हांगा आमच्या विठ्ठलापूर मोठे संख्येन छत्रपती शिवाजी महाराजाची जयंती मनोवपा खातीर हांगा मोठे संख्येन आमचे सगळे जनता उपस्थित आसा। तेन्ना आख्या देशभर आमी शिवजयंती मोठ्या हेतून मनयतात तेन्ना आमकां खूब खोस भोगता कारण आयज अशी माणकुली भुरगीं हांगा येवन शिवजयंती मनयली कारण प्रत्येक भुरग्याक आमचे छत्रपती शिवाजी महाराजांची जी कहाणी आसा ती तांकां कळपाक जाय की तेंच्यांनी आमच्या स्वराज्या खातीर कितली आपली प्राणाची आहुती दिली। त्या भायर आयज आमी हिंदुत्व जे आमी सांबाळिल्लें आसा आनी हिंदू धर्माचे आमी इतले जे फुडें आमचो हिंदू धर्म घेवन गेल्ले आसा ते आमचे छत्रपती शिवाजी महाराजा खातीर आणि आमची जी आयज जी देवळां जी आसा पुराय देशभरान ती आमची महाराजा खातीर ही अजून दर्या टिकलेली आसा आणि तेका लागून आमकां आमचे छत्रपती शिवाजी महाराजाचो खूब अभिमान आसा आणि आमचे युवा भुरगे आयज जयंती मोठ्या उमेदीन मनयतात झेंडा घेवन भोंवतात रॅली काडटात आणि असो आख्या पुराय देशात बरो जल्लोष मनयतात तेका लागून हांव म्हाज्या पुराय जनतेक खूब खूब शुभेच्छा भेटयता आयज आणि मोठ्या जल्लोषान आमी आयज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मनोवया। Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.